तो सावन सोमवार के पहली दिन भोरमदेव जाके देखथंव माहौल कैसे हवय। भाई मन बलाए हवय, दोस्त मन, पता नहीं जाही धुन नहीं, कोई गारंटी नहीं रहे, बला लेथे बस। तो ये दे संगवारी, एक झन आ गे हवय यार, एक झन ला खोजत हन। ये है जिसने हमको बुलाया है धमकी देके। संगी हो, बहुत पानी गिरे धर ले हवय, अउ हमन अभी रुके रहेन दे चिखला पानी मा। तो चलो मंदिर की ओर चलते हैं। तो संगवारी हो, यही मन हरे हमर गाड़ी ल ठोक दिस हवय भोसड़ी वाले मन ह। अउ पाछू डहार करके रिवर्स करके, अउ रायपुर के गाड़ी हे हा। नंबर प्लेट दे मेर 9 गे हवय। मोर गोड़ अभी चिखला हो गया हवय पूरा। मोर शर्ट में भी चिखला छिटक गया हवय, जेन गाड़ी वाले चोदू छिटकार दिस हवय। ये जेन खेल दिखा संगवारी हो, यही बस लो कभू मत खेलू, काबर कि मैं जीत नहीं सकों कभू। मस्त, मस्त। मोबाइल ला कहाँ लगा है? तो गाइस, पता नहीं टूरी मन के मेकअप कैसे नहीं गिरा है, हमर तो पूरा पाउडर लगा रहिथन तो सब खतम हो जाथे यार, समझ से बाहर लगथे। अरे दे भाई मन सब भगवान जाने का देखत रहिथे, का करत रहिथे। जाबो का लक्ष्मण झूला? लक्ष्मण झूला जाबे। लक्ष्मण झूला जाबे? थोड़ा गर्मी लगा। कभू गए लक्ष्मण झूला? मोला एक ठो रुमाल लेना है, चल तो यार, मैं तो रुमाल लेगा। ये दीदी, इतना गर्मी में जोंधरी भूंजे, तब सोच के देखो कितना मेहनत करत हवय। अब हमन हैंकी ले लाए हवन, काबर कि बहुत ज्यादा गर्मी है। मेला में आके अपन मयारू बर झुमका नहीं देखे तो तुमन का देखे हो, तुमन का प्यार करथो? मया दुलार कोई काम के नहीं है। कैसे नहीं, सही कहो नहीं? तो संगी हो, अभी हमन सेंट ले लाए हो, काबर कि महू ल अभी ममहाए के मन लगथे कभू कभू। कपड़ा उपड़ा पहन के जाबे, एक नंबर मोंगरा फूल के मैं ले हूँ। कैसे भैया, एक नंबर है नहीं, ममहाई नहीं? एक नंबर, 2 दिन तक। ठीक, ठीक। कोई शिकायत नहीं आएगी। बोड़ला, भोरमदेव आहू तो आप मन बनवा सकत हो, 50 रुपये मात्र। अपन मयारू ला प्यारा से गिफ्ट देना है, प्यारा से, तो पुची पुची ए हवा मस्त। छोटे से गिफ्ट, सस्ता वाले। दे सकत। ये हमर भोरमदेव के सबसे खूबसूरत जगह में से एक ठो हरे ये तरिया। हालांकि तरिया ज्यादा भरे नहीं है, अभी एमन रिनोवेशन के काम चलत है, पूरा एमा पूरा लगही ना, जब रेंगे के बनाही गार्डन वार्डन, जैसे पेड़ वेड़ लगही तब बहुत अच्छा लगही। आप मन एमे आके 20 30 रुपये में नाव घूम सकत हव, और ज्यादा ली त मोला मत कहू। होवत हवय, दे होवत। लेना जात है, सब जात है। अबे कोई खड़ा वाला नहीं आया, सब जात है। कैसे यार भाई? बता यार भाई, बकना चाहता तो बक सकत है। भाई, बको नहीं, बक दिया। हमर देखो, मंदिर प्रांगण में इतना भीड़ रहिथे कि कितना दूर से लाइन लगे हवय, लाइन लगे हवय, लाइन लगे हवय, लाइन लगे हवय अंदर तक। अब ए मेर जेन खड़े हवय, तेन मन कतका बेर म जाही, पता नहीं अंदर तक, लेकिन भगवान के दर्शन कैसनो भी करके करना हवय, तो कोई दिक्कत नहीं है, कैसनो भी करके भगवान के दर्शन होना चाहिए फाइनल। खेती बल्ले निकलथे, ओती बल्ले घुसरथे ता जरूर। गोविंद दास पटवार। ए तरफ महिला मन के लाइन लगथे, ओ तरफ पुरुष मन के लाइन लगथे। देख सकत हो लाइन ला आप मन ह। अब भोरमदेव अभी मन पूरा रात तक के आज पूरा कैसनो करके भगवान के दर्शन करके ही जाही। तो बनाना चल ना, तो भोरमदेव बहुत बार आए हे, लेकिन ए बार आए त का मजा आइस तोला? एकर भोरमदेव कई बार आने के बाद तोला का समझ आइस? यहाँ आबे त कतना मजा आथे, सजा आथे, का मिलथे बताबे? हर बार मोला, हर बार मजा आत रहिसे, ये बार नहीं आते। संगी हो, हमरे यहाँ कहावत हे कि जाए के बेर भोरमदेव, आए के बेर ओरमदेव। एकरे सेती कहिथे, काबर कि थक जाथे आदमी अउ रेंगत रेंगत बहुत लंबा सफर करे, तय करे लगथे अउ ऊंचा ऊंचा भी चढ़े लगथे। अउ अगर घाम होगे त फिर हम देख सकत हो हालत ला कैसे हवय तेला, है नहीं? कम से कम एमेर कूलर लगाए हवय त थोड़ा बहुत ठंडा के राहत मिलत हवय आदमी मन ला। संगी हो, अगर आप मन भी प्यार में पागल हो त आप मन भी टैटू बनवा सकत हो। जैसे रानी लिखबे त कतका लेबे? रानी का? हाँ? रानी का पड़ेगा आपको 200 रुपये। एक वर्ड का 50? एक वर्ड का 50। डबल राइटिंग का है, देख लो। तो देख लो गाइस, एक वर्ड का 50 रुपए लेते हैं यहाँ पे। ऐसे भी 100 रुपये यहाँ पूरा डिजाइन है, यहाँ पे जो भी बनवा सकत हो। देखो संगी हो, रोलेक्स के घड़ी, आप मन रोलेक्स के भी घड़ी ले सकत हो, आनी बानी के घड़ी हवय। पहली मोला लगा है कि ये बंधन ए मन ला, कुहकू मन ला अतका ऊंचा कैसे गांज लत होही करके, लेकिन बाद में पता चलिस हवय कि चुरकी रहिथे, चुरकी के ऊपर में सबड़ देथे, मतलब ऊपर में ऐसे चिपका देथे। 150 का एक शर्ट, 250 का डबल शर्ट, 150 का एक शर्ट, 250 का डबल शर्ट, 150 का एक शर्ट, 250 का डबल शर्ट। जल्दी आए, जल्दी पाए, लेकर जाए, दोस्तों को बताए। हाफ दाम, हाफ रेट, कम दाम, कम रेट। आने का, देखने का पैसा नहीं लगेगा, टिकट नहीं लगेगा, पूरा कुछ। 150 का एक, 250 का डबल शर्ट लेकर जाए, 150 का एक, 250। फाइनली हमन ला मोबाइल में स्टिकर चिपकाए वाले भैया मिलिस, तो हम अपन वन प्लस 12 में ये दे लगाथन। अभी कटिंग होवत हवय तो मेरा अउ लगाथे, मात्र 100 रुपये में आप मन लगा सकत हो। फाइनली हमर मोबाइल होगे लाल। कुछ दिन तो अलग लगही कम से कम। भाई मन के सेवा बढ़िया, 100 रुपये में कम से कम मोबाइल कुछ दिन तो अलग। तो संगवारी हो, संभागीय सरस मेला 2026 लिखाए हे हमर विजय भैया के द्वारा। एके लाख हे? लाख नहीं है भाई, 2 करोड़। है, 2 करोड़ है। देखो संगवारी हो, 2 करोड़ के। काय बर हरे छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण बैंक में? यही वाले समूह वाले मन रहेगा। हमर समूह वाले दीदी मन ला अभी 2 करोड़ 80 लाख रुपए के जेन लागत में दे हवय, सहायता करे हे, सहायता कह सकत हो।